पर्णो मात्वा विदर्शुमा वीरोहस्ता विक्रियामनप्रतिशङ्कनिक्रदत्सु मङ्गला भद्रवालीव देहा अवक्रन्ददक्षिणतो गृहाणां सुमङ्गलो भद्रवाली जकुन्दे मानस्तेन ये शतमाघसं सा बृहत्तदेवमिदधे सुवीरा देवाचो शकुने सामगायसि ब्रह्मपुत्रयि वसवनेषु वृषेव भागेषु सुमतीव भीत्या सर्वफलाशकुने भद्रमावद विश्वतो शकुने पुण्यमावदा आवदंसि शकुने भद्रमावद तूष्णीवासीन सुमतिं चिकित्सिनः प्रदेम विदधे सुवीरा नारायणायेत्य वरिष्ठाय नमयेत्य अक्षरे नारायणायेति पञ्चाक्षराणि योगी जन्म संसार बंधनात् ओम नमो नारायणाय मंत्रवासकः वैकुंठ भुवन लोकं गमिष्यति तदिदं परं पुण्डरीकं विज्ञानधनं तस्मात् परिरामन्मात्र ब्रह्मण्यो देवकी पुत्र ब्रह्मण्यो मधुसूदन लेखया
लेखयन्तीह जनरास्तेषां वासस्त्रिविष्टपे भक्त्या रामस्य ये देवां संहितां लेखयन्तीह जनरास्तेषां वासस्त्रिविष्टपे आदो देवकदेवगर्भजनं गोपीगृहे वर्धनं मायापूर